संपूर्ण कातखेडा तांडेर सरपंच पटल्या, नायक, कारभारी, प्रतिष्ठित नागरिक लोक, माता पिता, बंधू भगिनीनो, बाहेर गामेती 16 बाई सगासेण ए दुःखे माई उपस्थित विये। आजी माजी सरपंच साहेब, नायक कारभारी, महिला मंडळ, पुरुष मंडळ, तरुण मंडळ, आपणेन सेन मालम छ। स्वर्गवासी शांताबाई बाबूसिंग आडे, शांतीबाई बाबूसिंग आडे येन तीन छोरा आणि पाच छोरी असो सुखी परिवार छोडतानी याडी चली गी। संत महात्मा के, आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। पवित्र तो कुळ, पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती। कारण आजेरो नामदान, सवारेरो अन्नदान, एक मनक्यान अन्नदान पराय तो 72 कोटी यज्ञेर पुण्याई घडच, करन संत महात्मा कच। म ईश्वर चरणी प्रार्थना करू छू, प्रभू परमात्मा, तारकन आयवी आत्मान चिरकाल यज्ञेर शांती मळ, पुनर्श मानव जन्म मळ, ओर आवळे गोळेम जन्मेन आव। अतरा बोलतानी मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। हमारो गुरुबंधू भिकाजी महाराजेर काल फोन आयो मन, मार मोठी याडीर कलागो कार्यक्रम छ महाराज, तोन आणू लागच। करन संत महात्मा के, राम नाम का कुत्ता मोती धरे नाम, जहाँ प्रेम की डोरी खेंचे वहाँ जाए। आओ, करन मोडा कोई ज्ञानी पंडित छेनी। आओ, मनक्या चुकीर पुतळा छ न कतीतरी कमी छ। ये मुद्दे मार कार्यक्रम छ विशाल। कार्यक्रमेन सुरुवात करू छू। बेटी मंडळी पावदर्शन लेतानी सर्व संतांशी माझा नमस्कार। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, तयाच्या कृपेने हे घर मज दिसोनिया। देवाच्या दारी उभा क्षणभरी तेणे मुक्त चारी साधविल्या। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना। असोनी संसारी जीवे करी वेदशास्त्री उभारी बाह्य सदा। ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरे। गोपाल कृष्ण भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा मातोश्री की जय। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। तपेशी रामराव महाराज की जय। श्री काकड़शेवली महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। माननीय वसंतरावजी नाईक की जय। सद्गुरुनाथ महाराज की जय। तोन हाक मारू दजावारे। कुलदैवत जगतगुरु सेवादास महाराज। वा। याडी ज्वालामुखी जगदंबा, प्रथम किदे विचार। हवा। संत महात्मा को आधी गंड मिला, रंगरूप नाही त्याला। वा। पार्वतीचे लग्न लाविले तेव्हा नव्हता गण। आणि महादेवचे लग्न लाविले त्याही गणान। ऐसा आधी ना आधी गण, तुका म्हणे सोहम जाण। सुंदर असो विषय करतानी भिका महाराज गोच मार गुरुबंधू। वा। कन ओर लार लार जायरच विचार। जरूर। हा? हवरा। ती टुक्याम गणपतीन बलातानी कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। हा, विषय सांभळेर छ। वा। बलावू गणपती मुखेती रे। विशाल। हो। जे गणपतीन बलार छोन याडी आणि बाप छेनी। छेनी। रंग रूप छेनी, गण छेनी, गोत छेनी, जात छेनी, पात छेनी। वा। ओन मरण छेनी। छेनी। वो अमर छ। वा। बगर याडी बापेर भगवान छ। भगवान छ। आणि वो भगवानेन बलार छ। वा। आणि भगवान कसो? कसो? चारी खाणी वरो भ्रातारी लारू। वा, वा। देख देख तोन हारो पातो लागेनी तारो। बोल, बोल। वा भाई वा। वा। साधू संत भला दोर जोगे दिरे। वा भिंगरी। ए, पाणीती पातळो तू, वाळेती चपळ तू। हा भाई बोल। ए अग्नीती तेज तू, अग्नीती तेज तू। ए बोल, बोल। पोथी पुराणे हो बनावा लागे दिरे। ए पार्वती माता शंकर पिता। वा भाई बोल। तारे हाथे हमारी ईश्वरी सदा। ए बोला, बोला, बोला। बहुत बढ़िया। शीश निवाऊं चरणे जोगे दिरे। वाह, वाह। फूल में फूल है लेकिन गुलाब जैसा। हाँ, नहीं। साधु दुनिया में हजारों है। लेकिन सेवालाल जैसा नहीं। विशाल। ओ। संत बकम दिटो म। हा, घणे दिटे। आंध्रा, कर्नाटक, खानदेश, कन्नड हिंडो। वाह। लाखेती संत दिटो। हा, वाह। पण बंजारा समाजेर साधु सरीक साधु छेनी। छेनी राव। 85 वरस भूको रेवाळो। हा। ब्रह्मचारी रेवाळो। रेवाळो। समाज सारू काया झिजायवाळो। वाह। तपेशी रामराव महाराज चलोगो। चलेगो। बाबो। ओ। चलोगो। हवनी। मुये मर्दान जीवतो बणायवाळो। वाह। पारी छोरी वेतडू जीवतो करेवाळो। करेवाळो। नरे नारी बणायवाळो संत चलोगो। चलेगो। जेर चार कार्य वेगे विशाल। वाह। पहिलो। मंदिर। दुसरो। माई मूर्ति। तीसरो। आंग ध्वजा। चौथो। ऊंचा कळस। आदमी बनना मुश्किल। तो साध कहाँ से? साध बनना मुश्किल तो संत कहाँ से? कबीरदास महाराज को। हा? हवे। मनक्या जर ग्रामपंचायत निवडन आवगो। आवगो। तो जिल्हा परिषद पंचायत समिती रमच। रमच। हा? हवे नी। आणि लोक जर ग्रामपंचायत नाय दिने विशाल तो। हा। जे बापूर चार कार्य वेगे। वेनी। असो संत मळेनी। मळेनी राव। असो संत मळेनी। हा? वा। कारण 22 प्रांतेर गोरमाटी काल सेवाभायार जयंती निमित्त। हा। निमाय। निमाय। आणि लाखेती खर्च किदे र। जरूर। साधू संत ओर विचार किदे। वा। आणि समाजेन। हा। मार गोरमाटीर कवीन। हा। एक असो धन देगो छु। देगो। बाबो। औ। सात पिढी बी सरेवाळो छेनी। छेनी। हा? वा। सन 1739 म जन्म वियो। वियो। सुवर्ण खोपार माई। वा। आज बी ये नंगाराम जे धन छ। हा। उ मार गोरमाटीर भजन्यान सरेनी। सरेनी। आज बी। हा। असो आवाज काढन चलोगो पाशाने माईती। हा। करून बलावा विशाल। वा। आणि कार्यक्रमे सामू वळेर छ। जरूर। हा? हा। चीळ डाळा थोडा दाणी आई जगदंबा मारे। डोकरी। जरूर। हो। एक डोकरी छीण पटाणे ती जाणार आई। आई। गोरमाटीन मातो टेकेन कड फोवडा बनाई। वा। हा? हा। छीण पटाणे ती जातानी। हा। पण विशाल। हो। बाईने ध्यान रखा। हा। वा भाई ओ। वा ढोल्या। ए बोल बोल। हा। ओ। चलेगी। हा बनी। केरे? तारे वाय? धर्मणी याडी भीमा नायकेर बायान 12 वरस वेगे। वेगे। कतरा वरस? 12 वरस। 12 वरस वेगे। वा। बाबो। ओ। संपत्ती अफाट पण संतती न र। न र। एक दन धर्मणी याडी आंखी माई आसू धार चालगी। जरूर। जे भाटाप धर्मणी याडी धोडो धोवत। वा। भाटाप शेजारी बाई कोनी आव। कोनी आव। इज्जत कतरी रेद विशा। हा वा। स्वरूपवान रेद बाई। रेद। बाल बच्चा मत रेद। वा। दुःख छ दुःख। हावनी। हा? वा। हमार महाराज को। को। छातीन हात लगायवाळी याडी बकम चलेगी। हा, पण दूध परायवाळ। छाती माईती दूध परायवाळी याडी मळेनी आज। हा, फोटोम बेसगी र। हा? वा। विशाल? औ। तीन भाई। हा? ब्रह्म विष्णू नाही। वा। आणि पाच भेन। पाच भेन। औ। औ। आज आठ लोकून वनवास वेगो। चलेगी। बाबा। हा? फार फिरी आकाशी तिचे लक्ष। पिल्ल्यापाशी। भीमा नायक जप किदो। हा? याडी धर्मणी। घर तप किदी। भीमा नायक किदो। वा, वा। ए बोल, बोल। हा। हो। बापू टीव्ही चॅनल। हा। आपणेन एक वळा मळोच। मळोच। बकम दनेर बाद। हवे नी। हा? महाराज गळोच पकडलं जातानी। बकम दनेर नंतर मळोच, मग गळोच पकडलं जातानी। हा। हो। हा। आचो निकळणो। हा। पुसद एरिया कच। चलेगे, चलेगे। चलेगे। अन पायी चिवान पायी बरी। हा। पुसद एरिया कच। हा। हो। हा। फक्त आपणेन एकच केर विचार। काई? 50 एकर जमीन कमावर लेणो छेनी। हा, हा। फक्त औलाद घडा। फक्त एक औलाद घडा। एक डोकरा औलाद घडा, एक पुसद एरिया म्हणजे गवली कच। हा? हा। सात पिढी कोनी, 14 पिढी खुटेनी। हा। जर औलाद घडगी विशाल। वा। एका खेड्यात घर छेनी वरो। कतच? पुसद। कसेन? पुणे। हा। दिल्ली। आग्रा। चेन्नई, कर्नाटक। डॉक्टर लागत ना चेन्नई में। बाबा। हा म्हणे Australia, Kenya, Jharkhand, UP, Bihar. चलेगे, अमेरिकात डॉक्टर आहे तो कामात। बाबा। हा। पण बोलणं कसो? नरमोगार। बोलणं कसो? नरमोगार ना। संत को भक्ती आधी जोड पाहिजे। वागण्याची। शेती पिकवण्याआधी माली। पाहिजे शेतीची। हा? हा। जना औलाद जन्मेन आवच। आवच। काही काही याडी बाप। हा। वाया गेला होता ना, ती रिसा जाव एकमेकेन बोले। का? मन काय मालूम का? पण तोन कसं काय मला रिसा रे तो? पेपर वाचून रिसा मत आले, येणो थोडीच। काय वाचीची? पेपर। बेना एखादी पिसा आहे तो वाचीस बेन ना। अते ना वाचू। त्यावेळी सगन खान कधी शाळा शिकू काय अंगणवाडी घुगरीत खातो। हा? हा? काय केलं तू? का? बोलणो कतरा प्रेमेरो। हा, नरमोगार ना महाराज। नरमोगार। हा बनी। भीमा नायक जर चौकेर माई विया। हा, तो घर धर्मणी याडी बलाव। धर्मणी बलाव। वा। नायक। घरे सामू आव नी तम। नायक। चहा पाणी लेलो नी तम। नायक। जेवण करो चोक तम। एकही बालबच्चा छेनी तरी नायक कहू। नायक। काही क? नायक। विशा? हो। आपल्या चार चार बालबच्चा असतात। हा बनी। पण एकही याडी नायक करन के। केनी, केनी। का? हा। तार वाया गो? कोनी नूत मुंजाळे हिंडूत मग आबी लगस। खरो काही? अरे 31-32 वर्ष वय रोगीन महाराज मार। किती? काही? वया? पिसाला तू आगाडी पस देखे वाया। हा, गोलूसिंग वोलूसिंग चव्हाण ये साहेब सामुती 101 रुपया मानधन आहे सर। हा, point two point लुसू। हा। बाबा। हो। 101 रुपया मानधन आय छ। बस, सळगरो छ नी मंदर, मंदर। हा। कोनी, कोनी। घर मालकेन केणो छ की जीवन चरित्र। हा। बापून केणो point two point. हा। पण विचार, हा। पेशंट कतरी हुशारी करत, हा। डॉक्टर ओर मनेती ट्रीटमेंट। का? पेशंट मनेती ट्रीटमेंट के लोक घरे चले जाय। हा। मार माते अतरा लटा लागे भजन करता करता। कतरा? अतरा लागे, अतरा। मोज लिदे का महाराज? हा, मोज लिदे। 150 लटा लागे। 150? येतून मार मनेती ट्रीटमेंट दूचू। वा। भिकानेई चलावूचू। हा। दुसरो एक आदमी ओनेई चलावूचू। वा। पण पब्लिक टिकावूचू। टिकावूचू। हा। एवढा कुशे बेटा करतो, मोठे करतो, नानक्या तो फक्त वावरा वेचू कर म्हणतो। हा। म्हणजे दी तीन मनक्या जर चले गे। चले गे। 3-4 एकर बाकी। बाकी। चीर पहाटाना। भाई बोला। ये हो गया। हो। पहिले ध्यान रखा। हा बा। तार बाया लोक आहे। भेगोत महाराज। किती हो? पूछ देती मुर्रा भेसी लेगे देखा। आता तो फरक पडरो छ आपण। कसो काई? आपणे छोरा छोरी का लोक देनी? का देनी? नोकरी का लागेनी? का लागेनी? यार दोष केता हूँ तो बा। हा। तार बाया यो केती। मुर्रा भेसी के दिनो तो पूछ देत लेगे तो। पूछतो समज। हा। केती यो। अरे छोरीती वेन काय जनावर ह्यो करे वाळो छ महाराज। छोरी पियर बाद तो तार पीर वाया वेदार बाद 8-15 जण काही केन बनाई। पिंट्यार बाबा। वा, पिंट्याचा बाबा। माझा पिंट्या को काय तो? 4-6 महिना कालावधी वात केरो छू तो। हा। पेलो मळापो, दुसरो मळापो, तिसरो मळापो। हा। काही केन बनाई? सृष्टीचे पप्पा। वा, सृष्टीचे पप्पा। तो सृष्टी हुई। सृष्टी महाराज छोरी छ नी सुबा। आती भली जुया माते सृष्टीचे पप्पा। सृष्टी उलटी कोनी की हो? हा। नेमका तो केन काय बनाई? कोण? मा कोण? कशेर काय रे महाराज, नवीन नवीन प्रोग्राम सारी मुंडी रिसारीत कारभार चालतो तो। अरे हा मुंडी रिसारो पण तुझा गणपती मंडळ मोबाईल हो। हा। मुंडी रिसारो तर केलो। ओळख लई रो आपले, आपल्या घरी बाई बोलारीच बा दरवाजे में। गप्प लाईन चिरी की तो। हात पकडन केरो, चाल सुबा घर। केरो हात पकडो। सुबा शेरो। हाजर छेनी विषय। हा। येथे कसं संत महात्मा को। को। भक्ती अति जोड पाहिजे। वागण्याची। शेती पिकवणे अति माझी। पाहिजे शेतीची। आणि भीमानायक जप करायचं, तो धरणी आणि जप करायचं। जप करायचं। हा? वा। आगर माटीन जेल वेदा अजून काही पियेन पाणी देईनी, गर्मी लुयेनी। वा। ट्रीटमेंट गोळी देईनी। देईनी। मजा जरा 15 जण गजब रेई। रेईनी। येन जोड केनी। येन जोड केनी। येन जोड केनी। हा? वा। सेवा भाई भजन करा गो। 11 साले में। 11 साले। ए वा भाई बोल। संत को भजन पूजन कशासाठी? माणसाला माणूस घेण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? साधू संतांचे विचार घेण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? रातभर बरकावण्यासाठी, झालेले पैसे घरी नेण्यासाठी, हाटबाजार करून खाण्यासाठी. हा? हा। पिसा पिसा मत कर पिसा। का? पिसा भक्कम कमा लिदे। हिंदवी गजानन राठोड, निरंजन किसन राठोड, रेवा कासोळा, येरू सामुती 151 मावला आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा, कर विचार। हो। धन्यवाद का? हा। 11 साले भजन करो सेवा भायान। हा बा। 11 साले में लकड़ी लेतानी याडी बापेर सेवा कीदो। कीदो। अरे घुगरी लेतानी गावडी चरायो। हा बा। हा? वा। साधू संतेर सेवा। हा। ऐताई वाले पामणेर सेवा। सेवा। गोधनेर सेवा। याडी बापेर सेवा। जेर नाम सेवादास पडो। वा। जेर नाम सेवादास नाम। हा, पडो। पडो। हावनी। दीपक याडी। दीपक बापेर। हा? हा बा। संत को रिकामा कशाला फिरता रे, तुझं गावच नाही का? तीर्थ। अरे भगवान घर छ। हा बा। नेक तेरी बरकत, किस्मत तेरी दासी, तो घर तेरा। मथुरा काशी। काही लोक घरे खाल्ले फाशी। हा, काही वेगे उदासी। काही वेगे उदासी। हा बा। काही काही संसार कळो कोनी। कोनी। आत्महत्या कर लिदे विचार। वा। पण खरे देव के जायेर छ? हा। हा? हा बा। खरे देव केतानी जायेर छ? जायेर छ रा। हा? वा। म्हणून होणे रे काशी। हा भाई। वा। सासू तीरथ, ससरा तीरथ, तीरथ साना चाली। वाह, चारों धाम है बोले अपनी घरवाली। चारों धाम है अपनी घरवाली। वाह। काशी पटरीन जायेर काम छेनी। छेनी। याडी आणि बाप घर देव छ। वाह। कसे जाऊ लागे दूर विचार। हा, जायेर गरज छेनी। पण बाबा, हा? याडी बापेर सेवा वेरी कोनी। वेरी कोनी। कारण नवीन पिढी वाळे केर छ। वाह। भजन केर सारू विचार। फक्त नवी पिढी सारू। नवीन पिढी सारू। वाह। लोक यूरिया पराठी करणार छ, खत करणार छ। वाह। 18 10, 15 15 खत करणार छ, पराठी गोळी आवडी रजना। रजना। पराठी कुंडा झडता तो चिमटाती वगैरे चिमटाती। जरूर। कारण शिकायेर गरज छ नवीन पिढीन। हा रे। नवीन पिढी शिकायेर गरज छ। हा। वाह। कारण हा। याडी बापेरी। बोल, बोल। 2011 कंती डोकरी बेमार वेई चाली। वाह। 2011 कंती। 11 कंती पिसा लगावलो बाल बच्चा। वाह। चार प्रांत हिंडो। हिंडो। पण आबे ताणी कोनी। अतरी सेवा कोनी मळी। मळी कोनी। वाह। फक्त विचार। हा? एक गोळी खावस तो। वाह। ते डोकरी माईती मळी मग घरे। जरूर। कारण याडी बापेर मुंडे काय कार्यक्रम लेरो तू? कहा? हा? हा वा। सारी जग मळ जाय। हा, पण याडी आणि बाप मळेवाळ छेनी। याडी आणि बाप मळे। मळेनी। बीज तीन वेळा चली गी। हा। चार वेळा मळ जाय। मळ जाय। हा? हा बा। मासी याडी मळ जाय। मळ जाय। मासा बाप मळ जाय। मळ जाय। पण छाती माई दूध परायेवाळ याडी मळेनी। मळेनी रा। कारण? वाह। 2011 कंती। वाह। आज अगोदर डोकरी सेवा हुई है। वाह। डोकरा आजारी छ। हा। अर्धांगी वेगो छ। वेगो। 100 बरस वेगो डोकरा जागे पडो छ। जागेच छ। ये सेवा कच। वाह। ये ना? सेवा कच। सेवा कच। हा बरी। हा भाई। अरे ढोल्या, ये छोरा। विचार याडी बापेर सेवा करतानी करत विचार। गाडी two wheeler single seat होता। सध्या सिंगल सीट होता। वाह। जेदन two wheeler double seat वेगो। वेगो। ओदन याडी बापेर कळवो की आपण औलाद केर सारू करे। वाह, याडी बापेर सातबारा बदल जाय। ओदन सातबारा बदल जाय। हा वा। जेदन डोकरा डोकरी बाज कोटा रिया। रिया। ओदन आंकी माईती आसू धार चालिए। चालिए रा। संत को दूध जलता है। पानी जलने के बाद। याद आती है। हाँ, महाराज तुम जाने के बाद। हाँ? याद आती है मुझको महाराज तुम जाने के बाद। मन बारण काय काही छे नो? परबाती केरी लोक। बाबू। हो। कारण? हा। याडी बापेर जना कळो। कळो। आव एवढी छिचार आचच। हा। आपणे समोर वात तू विचार। हा। छोरा जर सगाई हेगी। वेगी। पंगत हेगी। वेगी। छोरा याडी बापेर फोन लगान बोले। कहा? मन काय मालूम का बोले तो? तुम तार छोरा बोलो कोनी काय? हा? हा। शेरत पडता वस वेगी। हा। बाबू? हा। छोरा सगाई वेगी। वेगी। पंगत करनाके। करनाके। पंगत खान लोक चलेगे। चलेगे। आणि वेद मांडवा माईती बार निकळो विचार। वाह। बार निकळो। आणि याडी पचपचा छोरा गळो पकडी। पकडी। बाप घोरणे रोरो। रोयो। छोरार आंकी खारो पाणी छेनी। छेनी, छेनी रा। छोरार आंकी खारो पाणी छेनी। याडी की। वाह। हवा। कुण पाळो कुण पोसो रे लडका। भुले मत जो। भुले मत जो। वाह। ओदन की तो कुण पाळो कुण पोसो रे लडका। हा, भुले मत जो। पण वोतेती भुलगो। हा। कारण हा। बंजारा समाजेर संस्कृती। हा। ओर शिकवणेवाळा आदमी कच। हा बा। ज्याना पोछे कवी, वा, रवी। वा। वा पोछे कवी। हा, ज्याना पोछे कवी, वा पोछे अनुभवी। वा। बाबा। हो। अरे समाजेर संस्कृती आज भी टिकाय सारू। हा। बाबा। हा। एक डोकरी गिदेर माई की। की। डोकरी एक गिदेर माई की रा। भजन रात धरेवाळा विचार। जरूर। भिकानंद मन केर सारू बलावे ई कळ। हा। म्हणजे ई कळ मन। हा, म्हणजे तू लुडिया छेनी। लुडिया काय? मार गुरु छे का? कोण? दुसरी फेरीती सुरू, अब गुरु छू। अब गुरु। पाहुणा एकदम लढाई करे। म्हणजे तो जे अर्थ तारक म्हणजे झुमक्यार जिलकरी छेनी। हा। ये प्रति वळखले तरी हम तू तांडेम कतरा काचू छी, बाहेर गाम कतरा काचू छी। कजिया केती विषय। कोनी तू? हा। अरे तार दादा आगो हेतो महाराज आंगाडी। उच्च भाटा फेकड हेटो मातो मांडे वाळो तार दादा हेतो। मार दादा सी दादा जगे मळोज कोनी। तो वरो पोतो कसे गे सुदिया? कोनी? हा? मार दादा घणो रो रे। कहा? जाय दा। तार दादा वात, कम तार दादा वात पुसद गिरी। कोनी बाई पुसद गिरी। हा, दबा दबान मारे। दबा दबान मारे नाही तर आपले। हा, मारे, मारे नाही ढेर। हा। झाली कुठे बात झाली। हा, नी कसेन किची तार दादा वात। बुडेवार काकाडी डोकरा रो। डोकरी एक गिर्या की। की। वेद रो मन पर बाहर निकलो। निकलो। यानी गळो पकड़ी जना। वा। रामा निकालो। वा भाई। अरे बिहार घाटो छेनी एवढी जना। हा। पण डोकूर नाम अमर विय सारी दुनिया जना। ए बोल, बोल। आओ। आसो टांडो। 30% शेतकरी, 70% कर्मचारी भेना। वा। एक एक शेतकरी रुयोच 100-150 क्विंटल जना। वा भाई। रटान भाव दिनोज मोदी ओना। वा। सोयाबीनवाळे तो कर्जा फिटन दुसरो वटा लिदे जना। बोल, बोल। आसो नेता मळेनी आपणेन। हा। जनाती सोयाबीन पिको जनाती ईद भाव रोज। जरूर। देवाळो भगवान। हा, मग 5च मिनिट करून दो। हा। हा, कारण का? हमाकन भजन कमी छ। भजन कोनी ना? हा? भिका महाराज दुःख छ। हा। मोठी आणि मरनी छो। हा, वन ज्यादा बोले तो। हा। हा। बाबू। तार मोठ्याडी मरीच ना, तूही ज्यादा बोलतो नी। मार मोठ्याडी मरीच बोलते। हा, हा। पण बोलाय नाही। बोले, मार नाक निघा दिन काय हरस मार। ईश्वर चरणी प्रार्थना करतानी, हा, मार कार्यक्रम सुरुवात करू विचार। हा। उद्या कार्यक्रम रेगो। हा। रामानी खाओ। आओ। माया खामेली। हा बरे। माया बडी छोटी काट कलेजा खाए। वा। मन मरे माया मरे बरोबर गए शरीर। हा। अशा तृष्णाना मरे कहे दास कबीर। कबीर। 9 महिना 9 दन पेटे बगायवाळ याडी ढोरू नाई रोरीच। रोरीच। आणि बेटार काम निष्काले छ। जरूर। निस्कातारो केन सीतारो। सीतारो। रामेन। हावा। डोकरी केरी, राम निकळो नगरीरे बार बाई। बार बाई। ऊ राम कुण दिटो? हा। पण ई राम जना तांडे माईती गो। गो। याडी बापे वनवास कतरा आयो? कतरा? ये बद्दल केयच। वा। विचार। तो? फोन लगाव छोरी। लगाव। छोरा वटा। वटा। Hello. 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 कते छे आवगे? बस जस्ट निकळ रे छा अब कातखेडा माईती। निकळ रे छो? निकले भूली आयो मारो। काई? निकले भूली आयो। काई? फोकटे निकले भूली आयो। नेकलेस? हा। नेकलेस परभाती लाचार मन सुभाष दोई। हा, ऊच करो। हेलो। हेलो। कते छे आवगे? बस निकळ गे, हुडी फटाकन गाव गे छा। डीजे भूली आयो। काई? डीजे भूली आयो। डीजे? हा। डीजे कसे? ऊच तो समज डीजे खेळो। हा। सेवाया लाग रे कोनी। डीजे से? हा। आचो तो सारी तू भी मन। 10-12 बेस लावजो। लायचा, लायचा। लायचो। Orchestra. Hello. Hello. Quarter लाय काई क्वार्टर? क्वार्टर? हा? क्वार्टर पीन रे। हा? Tractor quarter pin. Quarter pin कोनी। हा। तर कळेनी। काई? देसी, ओसी, अंगुरी। बापरे। बियर। हा। ये लाय काई? तू बारे भेती काय आगाडी? हा, कोनी विचार। हा। दुसरं बार। हा। Hello. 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 बोलणी उतरी काय हो? ए, उतरी, उतरी काय का? का? रेडिओ बराबर। अबे, याडी तार बजावा। फटकडा लाय, फटकडा। फटकडा कसेन? उचलन फुटी आपको वाया लागी येत। हा। हा? फटकडा कसेन पच? वर्षात मजा जायनी, वाया लागू करून केन कळ। हा। टाटेवाळ्यान कळेन चावस। आणि दी तीन खाली पोता लायस कर पुरे चावडे। कसेन? पुरे भांडा भरेल। तम केर घर आयर किदे निरा बाटीच खाका ना आयचो नी। हा। हा। आता डुबरो विशाल याडी बापेर प्रेम। हा। कत डुबरो छ? आता, आता टेजे प। आता डुबरो छ। हा रे। याडी आणि बाप खरे देव छ। देव छ। पण सेवा करेवाळो चाव छ। हा, आता याडी बापे सारी।